टूरी मेहा आहा, तोला गाना मैं सुनाहा, एती ओती करके टूरी तोला डौकी मैं बनाहा। मल्ला तोर गुरुवार के दिन बुधवार के बता दिहा एरे। कइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। कारी नैना म बोतल के नशा हे, तोर बर दीवानी पूरा कोरबा फिदा हे, तोर बर दीवानी। रोज रोज के ना तरोई डोंड़का खा खा के असकट लग गे। रोज रोज के कतेक ला खाए सकबे तरोई डोंड़का ला। जात हंव कका मन के खेत, ओही कती ना अटवा मछी होही ना त पकड़ के लाहा अउ ला के ना मही म बना के खाहा, साले ला मजा आ जाही। बड़ दिन हो गे हे मछी मुर्गा खाए ला नइ मिले, आज जात हंव अटवा मछी ला के खाहा मही म बना के। कइसे डामर, अभी ले तैं घर म घुसरे घुसरे का करत हवस रे? कुछु नइ करत हंव डेमचुल भाई, मैं हा ये दे अभी सो के उठे हवंव। वाह बे, अभी ले तैं हा सो के उठे हवस, अउ एती दुर्गा पंडाल में सब कोई तोर अगोरा करत हवय। ओती दुर्गा माता ल लेहे जाना हे कि नइ जाना हे बे? तो तोला पता हे दुर्गा माता ल आज लेहे जाना हे, तभो जानबूझ के तैं अभी ले सोए हवस। डेमचुल भाई, ले भई के जावा तुमन हा लेहे दुर्गा माता ला, मोला जात नइ बनय। काबर जात नइ बनय तोला? अइसने धोखा देबे रे डामर तैं हा। अरे डेमचुल भाई, मैं खेत जावत हंव गा एक कन अटवा मछरी पकड़े ला। रोज के ना तरोई डोंड़का ला खा खा के असकट लग गे हे। आज अटवा मछरी पकड़े जात हंव, अटवा मछरी पकड़ के लाहा त मही म दबा के रांधहा, त खाबो साले ला दमोर के मजा आ जाही। ए तुमन जावा डेमचुल भाई, दुर्गा माता ल लेके आहा, अउ तैं चिंता झन करबे, तोरो बर ना मछरी साग बचा के रखहा, आबे तैं दुर्गा माता ल लेके ना त मछरी खा लेबे। अरे सारा हदरहा गतर के, कभू नवरात्रि म मछी मुर्गा खात देखे हवस बे, जे तोला हफाही पर गे मछी मुर्गा खाए के? अउ कभू तैं बाप पुरखा मछी मुर्गा नवरात्रि म खाए हवस बे, जेन ह तोला आज मछी मुर्गा खाए के शौक चढ़ गे हवय? नवरात्रि म मछी मुर्गा खाए के शौक चढ़ गे हे। अइसन मार पड़ही ना त खा डरबे मछी मुर्गा तैं हा। का नवरात्रि म नइ खाए का डेमचुल भाई मछी मुर्गा गा? हाँ, हाँ, खाथे रे सारा बेटा नी तो। जा ले आ टोटा के आत ले ना बोजबे मछी मुर्गा, एको ठा हड्डी अटक दी त मर जाबे ओई करा पट ले। ले ना, ले ना डेमचुल भाई, काबर खिसियात हवस गा, तोरो बर तो बचा के रखा मछरी। मत रखबे मोर बर बचा उचा के मछी मुर्गा, मैं नइ खांव नवरात्रि म। तैं हा खा लेबे टोटा के आत ले मादर खोल। ओ बाप पुरखा मछरी मुर्गा खात देखे हवस बे नवरात्रि म, तहूँ हा हद कर देथस, देखथंव तो रे डामर। भइगे शांत हो जा, शांत हो जा डेमचुल भाई, भइगे शांत हो जा, नइ जांव ले भइगे रे भइया। गलती होगे मोर ददा, ले भइगे नइ जांव मैं मछरी पकड़े ला। नइ जांव मछरी पकड़े ला करत, बहुत मछरी खाए के शौक चढ़े मादर खोल। खवाई देते आज मछरी धरे जाते त तोला मछरी। ए, मैं तो मजाक करत रहेंव डेमचुल भाई, तोला कइसे करथे कहिके गा। महू ला पता हे डेमचुल भाई, नवरात्रि मछरी मुर्गा नइ खान तेला, लेकिन ना मैं तोर से मजाक करत रहेंव कइसे करही कहिके। कइसे डेमचुल भाई, का भाषण चलात हो ती? चला ना जल्दी गा, दुर्गा माता लाए बर बेरा होवत हवय। अरे टेंगना जाबो रे भाई, लेकिन तो कका मन सो पइसा चंदा के बचे हवय, तेला कत्ता बेर मांगे जाहा गा? अबे तो तुमन ओ दिन चंदा मांगे गए रहा तो चंदा ला पूरा मांग के नइ आए सका रे। अरे कका मन गा अउ ना ओ परोसी मन गा बचे हवय चंदा मांगे ला, ओही चंदा के पइसा ला मांग लीन तहाँ जाबो। अबे तो डेमचुल भाई, मैं कहत रहें 1000 रुपया कइसे कम पड़त हे कहिके मैं दिन भर सोचत रहें, लेकिन तोला ना गारी दिही कहिके नइ बतात रहें डेमचुल भाई। त ले ना त डेमचुल भाई, पहिली चंदा ला मांग लेथन, तहाँ चल देबो दुर्गा माता ला लेहे बर। तुहू मन बे एक ठा काम ला ढंग से करे नइ सका, चला अब जल्दी ओती चंदा ला मांग लहा, तहाँ जल्दी जाबो। ले ले चला डेमचुल भाई, बेरा झन करा। निपोर अपन मन तो मुलुकवा आदमी हे, मोला भिड़ा दी सब कती चंदा मांगे ला, अपन मन तो मांगे नइ सकय। अरे आ ना रे डामर, कहाँ हवस रे? आ तो हंव निपोर, अगोर ना। अरे कोई हवा गा घर म धन नइया? अरे डामर, कहाँ गए रे, घर के आदमी मन नइ दिखत हवय रे। मैं का जानों डेमचुल भाई, ये मोर घर थोरी हे त मैं जानहां ये घर के आदमी मन कहाँ गए हे तेला, तहूँ कइसे बात करथस यार। त ले ना रे पगला, जल्दी बला घर के आदमी ला, ओती बेरा होवत हवय दुर्गा माता लेहे जाए बा। त तैं ह नइ बलाए सकत हवस डेमचुल भाई, निपोर अपन तो मुंह लुकात रहिथे, निपोर मोइच ला जोंगत रहिथे सब घर बलाए बा, तैं बला, मैं नइ बलावंव। नाही रे डामर, तोला होशियार समझथन यार, ले ना तैं ह बला, तोर रहत ले हमन कहिबो यार। अरे डामर, हमर समिति म तोर सही दिमाग वाला आदमी कहाँ हे यार? तोर दिमागे ला देख के हमन तोला बात करे बर आगू करथन। अब लेवा ना, लेवा ना गा, जल्दी बलावा न, ओती बेरा होवत हवय। अरे कोई हवा घर म धन नाही वो? तुमन कोन आ गा, काबर बलावत हा? आवो गोई, तोर का नाम हवय वो? ए, मोर नाम तो चंदा हवय गा। ददा रे डेमचुल भाई, चंदा अउ डामर कत्ता मस्त जमही, रिश्ता के बात कर देना डेमचुल भाई, हाई गा हाई। अगर ए लड़की संग मोर रिश्ता पक्का कर देबे न डेमचुल भाई, त मोर कतिन ला 2000 रुपया चंदा ले लेबे। आ चुप रे साले कुकुर, ओती बात ला सुनही ना तोर ना, त हमन के 12 ला बजा के रख दिही ए करा। ओती जे काम बा हे ते काम ला तो कर रे भइया। ले रे भइया, अब नइ कहस त अब काय करहां, मई ह कहि लेवत हंव। कइसे वो तोर ददा कहाँ हवय, एक कन बलाबे का? ददा ह काम करत हे गा, अभी नइ आवय। ले ना, ले ना, वो बला दे एक कन, काय होही? घर के काम करत हे गा, अभी नइ आवय कहत हंव त तुमन ला समझ म नइ आवत हे। इतना मीठ मीठ मत गोठिया वो, नहीं तो फंस जाबे निपोर, तहाँ बाद में झन कहिबे हमन ला फंसा दिस कहिके। भड़वा नहीं तो, काय उल्टा सीधा गोठियाथस रे, जे काम बात ते काम ला बता। अरे तोर दादा ला बला न वो गोई, ओकरे सो काम हवय, तोर सो थोरी काम हे। नहीं हे मोर दादा घर में, जावा चुपचाप ए करा ले। ओहो, एतो गुत्तुर गुत्तुर झन गोठियाए कर ओ, दिल में धक्का पहुंचथे निपोर, एतो कन गुत्तुर झन गोठियाए कर। ए का का बोलथस रे कुकुर नी तो? दद्दा रे, एत्ता कन गुत्तुर नहीं गोठियाए वो गोई। ले भइगे तोर ना ददा ला बला जल्दी ओती, काम हवय एक कन। काय काम हे तोला, तेला बता दे, मोर बाबू ला मैं ह बता दिहां। अरे हमन चंदा लेहे आए हवन ओ। भड़वा नी तो, तुमन मोला लेहे आए हवा रे, तुम्हर हिम्मत हवय मोला ए करा लेगे के? हाय रे, एत्तो कन गुत्तुर मत गोठिया ओ, नी ते ई करा मैं पट ले मर जहां, तइसे लगथे तोर मीठ मीठ बोली ला सुन के। रोगहा किसबा भड़वा नी तो, ए करा ले जाथस धन नहीं रे तैं ह? अब तो ए करा ले तोर ददा सो तोर हाथे मांग के जहां रे मोर चंदा, चाहे लग जाए मोला ए करा फांसी के फंदा, निपोर तोला लेहे बिना मैं ए करा ले जावंव नहीं। गे रे ददा, आज तो एह मरवाही। ए डेमचुल भाई, ए डामर भाई ला समझा ना गे, का उल्टा सीधा गोठियावत हवय गे, एती मार खवा दिही। आ चुपा ना निपोर, तुमन बीच म टांग झन अड़ावा, एती मैं अपन शादी के बात चलावत हंव, बीच म टांग अड़ा के बात ला बिगाड़ दिहा। चुपचाप रहा, मोला बात करन देवा एती बा। कइसे वो, तोर से एक ठो बात पूछंव का? पूछ ना रे जुटहा कुकुर नी तो। देखो, एत्ता गुत्तुर गुत्तुर नहीं गोठियाए, आखिरी म तो मैं ह तोर पति बनिहां। अब तोर सो ना शादी करहूं कहिके तोर ददा सो हाथ मांगे आए हंव चंदा, अउ ना तैं मोर सो शादी करबे त हां कहि दे, अभी भगा के ले जाहूं। मोर साथ में ए दे मोर डेमचुल भाई हे, अउ मोर टेंगना भाई हे, मोर साथ देहे बर आए हवय। रुका रे भड़वा हो, तुमन ला तीनों कोई ला मैं बतावत हंव, अभी मोर ददा अउ भाई ला बला के नहीं पिटवाए ना त मोरो नाव चंदा नहीं। रोगहा हो, हाथ मांगे आए हवा। एकर रुके त कम मार नी खा, भाग रे टेंगना भाई ए करा ले। बला निपोर, तोर कत्ता पहलवान वाला भाई हे, तेला मैं देख लेथंव। हमू मन तीन झन हन, पूरा फौज हन हमन तीन झन। तोर ददा दाई सब ला उठा के इकर कचार के पिटहूं, तोला उठा के ले जाहूं चंदा। अरे तोर आघू पीछू ला देख ले, तोर संगी हवय धन नहीं हे तेला भड़वा नी तो, तेकर बाद तैं ह बात ला करबे। अरे डेमचुल टेंगना भाई, कहाँ भाग गे तुमन गा निपोर? तुहरे बल म मैं एती कहत रहेंव त मोला छोड़ के भाग गे रे ददा। एत्तो कन तो गद्दारी मत करे करा तुमन ह निपोर। कस रे भड़वा नी तो, रुक, अब बलात हंव मोर दाई ददा ला, बतात हंव तोर कत्ता कन हिम्मत हे तेला। अरे मैं तो मजाक करत रहेंव, वो तो सीरियसली ले ले हे। रहा ना, रहा ना, अभी बतात हंव भैया। ए भैया, आ तो गा, दे टूरा कइसे आनी बानी बोलत हवय। नहीं वो, मैं मजाक करत रहेंव, अपन भैया ला झन बला न वो। मैं तो चंदा मांगे आए रहेंव वो दुर्गा माता के, ले ले दुर्गा माता के चंदा ला दे, मैं मजाक करत रहेंव, मत बताबे अपन भैया ला। तोर चाल ला जान डरेंव रे रोगहा किरहा कुकुर नी तो, अभी बतावत हवं मैं हा। नहीं, नहीं, मैं तो भागे रे भैया ए करा ले। रोगहा कुकुर नी तो, बड़ा आए रहे मोला उठा के लेगने वाला, फट गे तोर ए करा ले मोला लेगे ले। ए दारी आवा भारी पेड़ में उल्टा टांग के नहीं मरवाए ना त मोरो नाम चंदा नहीं। बच गेन रे टेंगना, आ तो नहीं तो ना कूटत ले मार खाए रहितेन, तेकर दाई ले ओकर भाई बहिनी मन आतिन ना त टांग के मारतिस जो पेड़ में उल्टा लटका के। अरे मैं का जानत रहेंव डेमचुल भाई, ओ ओइसने ओइसने बोलही कहिके, तेकर दाई लेके। एकरे बर कहत हंव डेमचुल भाई, ओकर बर एको झन टूरी खोज के न ओकर शादी ला करवा दे गा, नहीं त नहीं हमला गड्ढा में बोज के मार डरही एको दिन। अब वो टूरी के भैया आ जा रहितिस ना त हमन के हाथ गोड़ ला टोर के उल्टा लटका के मारे रहितिस। कइसे बे डरपोकना हो, कइसे डरा के भाग के आ गे अबे? तुमन ला बने हिम्मत वाला हे कहत रहेंव, साले डरपोकना हो, डरा के आ गे, देखथंव त। तैं दुर्गा के चंदा मांगे गे रहे धन चंदा के हाथ मांगे गे रहे, तेकर दाई लेके ओकर भाई आए रहितिस ना रे डामर, त आज पटक पटक के मारे रहितिस। अब तेकर दाई लेके ओकर वाले जिंदा लहुट के नहीं आए रहितेन रे डामर, अगर भाग के नहीं आए रहितेन त हमन हा। चुपा बे डरपोकना हो, तुमन दुनों के दुनों डरपोकना। एकरे सेती डेमचुल भाई तोर सारा तोला गारी देथे निपोर, ठीक कहिथे डरपोकना हवस तभे तो गारी देथे तोर सारा। बने करथे गारी देके तोला निपोर। ओत्ता कन तुमन के हिम्मत देख के मैं बोल देंव, तुमन निपोर डरा के भाग गे ओकरा ले। अरे डामर, ओइसने ककरो घर में जाके नहीं बोले रे मोर भैया, ओकर ददा कभू पा जा रहितिस ना त पटक पटक के मारतिस आज हमन ला। आज के बाद बता देथंव डामर, ककरो घर में जाके ओइसने बोलबे झन रे भैया, नहीं त बहुत बड़े मुसीबत में फंस जाबो। त तुमन निपोर मोर बर कब टूरी खोजहा त बतावा, नहीं त मैं न फंसाबेच करहां तुमन ला मुसीबत म। इतना दिन हो गे मोर बर तुमन टूरी खोजते नहीं हे, त मैं सोचेंव कि मैं एक बात चला लंव ओकरा, त मैं बोल डारेंव, मैं का जानंव कि ओ अपन भैया मन ला बला लिही कहिके निपोर। वो ओकर भैया आ जा रहितिस ना रे डामर, त ओकर गलत ले मारे रहितिस तोला ना, त समझ म आतिस। गलत ले मारे रहितिस डेमचुल भाई, तभे तो पता चलतिस इहू डामर ला। निपोर मैं तो अउ फंसा दे रहितेंव डामर ला। निपोर फंसाता मोला, मैं ह तुई मन ला फंसा के आ गे हंव ओती। देखबे ना तुमन ला ओकर भैया मन देखही ना त गलत ले मारही, मैं तो निपोर तुंहरे नाव लेके आए हंव। डेमचुल भाई ह बोले हे कहे हंव। का बोल दे हस बे तैं ओकरा रे? हाँ, मैं सीधा सीधा बोल देंव, डेमचुल अउ टेंगना भाई ह बोलिस, इसने बोलबे कहिके मोला कहे रहिसे, त मैं बोले हंव रे भैया कहे हंव। ओकर ददा ओकर भाई न पाही धर के गांव भर ला खोजत हे तुमन ला, कभू पा जही तुमन ला ना त गलत ले मारही निपोर। अइसने का बोल दे रे डामर तैं ह रे? कतना बेर बोल डारेन रे भैया, तोला अइसने कहिबे कहिके रे। तुमन मोला छोड़ के आहा त मैं का तुमन ला फंसाए म कमी करहां? मैं बोल देहें रे भैया, जइसना मोर मुंह म आइस तइसना। अब मैं थोरी कहेंव, मोर मुंह ह कहे, मोर मुंह जाने। गे डेमचुल भाई, ए दारी तो पोठ मारही ओ टूरी के भाई मन ह, जानही त तेकर दाई लेके मोर घर म पता चल गे न त मोला घर म घुसरन नइ देवय मोर अम्मा बाबू ह। अच्छा फसान फसाइस ए डामर ह, जल्दी एकर बर टूरी उरी खोज दे भैया, नइ त ए ना हमन ला मरवा दिही एको दिन। काबर बोल दे रे डामर, मोर डौकी ला पता चलही ना त पटक पटक के मारही, तेकर दाई लेके घर म घुसरन नइ दे रे भैया। लेवा लेवा भई गे, चुप होवा, रोवा गावा झन, चला ओती दुर्गा माता ला लेहे बर बेरा होवत हवय। अब ओकर भाई अउ ओकर ददा आही त ओला निपट लहा रे भैया। अब ओमा का हे, अभी का सोचे म का मिलही तुमन ला? अरे सारा कुकुर, तोला हमन कत्ता बेर कहे रहन बे, इसने कहिबे कहिके रे। मोर घर म कभू पता चलही न त घर म घुसरन नइ देवय निपोर। हे, अब तो पता चलही निपोर तुहू मन ला। इतना दिन ले मैं कहत रहे तुमन ला, मोर बर टूरी खोज दे त समझ नइ आत रहिसे। अब चला चुपचाप ओती दुर्गा माता लेहे बर बेरा झन करा। त फसान फसाइस हे डेमचुल भाई, ए निपोर हम थोरी जान रे, कभू जान दई मोर दाई ददा मन ना, त मोला घर म घुसरन नइ देवय। देखा त संगवारी हो, इसने दोस्त होना चाही। चल रे टेंगना, जेन होगे तेन होगे, अच्छा फसान तो फंसे हवन रे भैया, मोरो घर म पता चलही, मोर डौकी कूटत ले पीटही मोला। डेमचुल, ए बेटा डेमचुल, जा तो रे गांव म सब घर जा जा के कहि दे, भात खाए ला आही आज। आज पितर के भात खवाए बर नेवता दे देबे जाके सब घा। ए बहुरिया आ तो ओ, ए मन मोर बात ला कोई नइ सुने रे, कइसे करंव मैं ह? अकेल्ला कति कति काम ला देखांव, आदमी मन ला नेवता देहे जांव, धन खाना ला बना, धन कोचई पान ला टोरे जांव, कुछ समझे नइ आवत हवय। ए भड़वा डेमचुल कहाँ हवच, आ ना रे? का होगे डोकरी दाई, काबर बलाए हवच ओ? अरे बहुरिया डेमचुल कहाँ हे रे, नइ दिखत हे, एतना चिल्लात हंव तभो नइ आवत हवय। तुंहर बेटा कहाँ गे तेला त नइ जानत हवंव मैं डोकरी दाई, मोला तो कुछु नइ बताए हवय ओ हा। अरे इहू डेमचुल ह कहाँ चल दे हवय बहुरिया, घर म जा जा के नेवता देहे ल परही, आज भात खाए ल आही हमर घर सब कोई। त काबर हमन खाना खवाबो डोकरी दाई, गांव घर के आदमी ला नेवता तो नइ देवय। अरे बहुरिया, तोर बबा के ना आखिरी ख्वाहिश रहिस हे कि गांव घर के ला ना मोर मरे के बाद ना खाना खवा दे बला के कहिके। त वही सोचत हवं बला के खाना खवा देथन ए दारी के पितर म। ले ना त डोकरी दाई, काय होही, खवा देबो, ओमा काय हे? अरे इहू डेमचुल कहाँ चल दे हवय रे? डेमचुल घर म आतिस त जातिस नेवता देहे बर। ए भड़वा नी तो अपना संगी साथी के साथ म घुमाइच हे रात दिन। अब देख ना डोकरी दाई, महू ला नइ बताए हे कहाँ गए हे, त बिहन्ने बिहन्ने ले चल दे हवय। ले त बहुरिया, त खाना उना ला बना के रख, मैं डेमचुल बेटा ला कहि दहां आही त। जल्दी जल्दी खाना पीना ला बना डार। हाव हाव, ले त डोकरी दाई, मैं खाना ला बनावत हवं। ए भड़वा टूरा ह ना पूरा संगी साथी मन के संग म बिगड़ गे हवय रे। अब गांव म नेवता देहे जांव, धन मैं कोचई पान टोरे जांव, खट्टा साग बनाए ल लगही, दहियो लाए ल परही ओकर बर। कहाँ ले लांव, मोला कुछ समझे नइ आवत हे। ओके डोकरी दाई, आराम उराम मिलिस वो? कस रे डेमचुल, तैं कहाँ चल दे रहे रे? तोला कत्ता बेर के देखत हवं मैं हा। ए दे गांव गली म तो छुछुआत रहे कुकुर बरोबर, आखिरी म तो पूछी डोलात घरे म आ जात हवं, कहाँ जहाँ। अरे गांव घर के आदमी मन ला जा ना नेवता दे देबे रे बेटा। अरे माता राम, काय चीज के नेवता देबो हमन ओ? पितर म भात खाए के नेवता दे के आबे जा गांव घर के आदमी मन ला। ए, निपोर तहूं ह डोकरी दाई, अइसन अइसन काम ला जोंगथस, मैं नइ करंव ये सब काम ला। मोला अच्छा नइ लगे दूसर के घर म जवई ह। तोला जाना होही त जा, मैं तो नइ जांव। ले ना रे बेटा, जा ना रे, काबर जिद्दी करत हवस रे? तोर बबा के आखिरी ख्वाहिश रहिस रे, पूरा कर दे। डोकरा बिचारा तो मर गे। तहूं ह डोकरी दाई, बबा ला बीच म ला के ना मोला इमोशनल कर देथस। ले त बताओ माता राम, काय काय काम ला करना हे मोला, जल्दी बता, मोर पास टाइम नइ हे साले ला। हाँ, ए होइस ना डेमचुल बेटा, होशियार वाला बात। ले त पहिली जा कोचई पान टोर के ले आ। कोचई पान टोर के आबे त सब घर म जा जाके ना नेवता दे के बला लेबे खाना खाए बा। निपोर नइ जांव मैं कोचई पान टोरे ला, निपोर अब्बड़ खजुवाथे कोचई पान हा। नइ खजुवाए रे बेटा, नइ खजुवाए, तरी ले काट के ले आबे ना, धर ले धर के। खट्टा साग खवाए ला परही ना रे बेटा, पितर बर समझे कर। त ले ना डोकरी दाई, खट्टा साग नइ बनही त काय होही हो? आलू मखना म काम चला लेबे। मैं पहुना मन ला चेता रहा। अरे जा ना रे भड़वा नी तो, थोकन कोचई पान लाए म तोला अखरत हवय। निपोर ओ दारी तो गे रहें डोकरी दाई, पूरा कुला ह निपोर खजुवा दिस, एकदम लाल हो गे रहिसे कोचई पान टोरे त। जाके कोचई पान म कूदबे त खजुवाही नहीं त का गुदगुदाही रे भड़वा नी तो। ओइसने काम करबे त खजुवातिस नहीं त का होतिस? ए डोकरी दाई, बहुत गद्दा गद्दा रहिस कोचई पान त कूदे हवं, वो मैं का जानों खजुवाही कहिके। साले ला मैं जानत रहितें खजुवातिस कहिके त कोचई पान म थोड़ी कूदतें, लेकिन ना डोकरी दाई, कूदे म मजा आगे कोचई पान म। निपोर आगे मजा आगे कहाथे, 5500 के सूजी लगवाए हन ते फोकट म रे, फालतू फालतू खर्चा ला डेमचुल तैं करवा देथस। ले जा अब कोचई पान टोर के लाबे, ए दारी कूदबे कुदाबे झन। ले ले त डोकरी दाई, जादा गुस्सा झन कर, मैं लेके आथंव कोचई पान ला जल्दी टोर के। एक झन डोकरी ढाकरी तेकरो दिमाग ला चाट के रख दे रहिथे भड़वा हा। कतेक ला समझांव मैं हे, मोला समझात समझात ना मोर ना पूरा दिमाग खराब हो गे। ले रे दादा, बहू कति जाओ नहीं तिहू थोथुई हे ना, रंग ना ढंग के खाना ला बना दिही, सोझे बेइज्जती भर होही पहुना मन आही ता। एहू डोकरी माता हे ना, पूरा काम बुता ला मोरे ऊपर भिड़ा देथे, एकोटा काम ला तो अपन करतीच। कुछु होही त हम मरे डोकरा ला बीच में लाके निपोर मोला फंसा देथे। ले रे भैया, अब काय करबे, घर के काम ला तो करे ल परथे, लेकिन कोचाई के पान ह ओ दारी जादे हरियर हरियर हे अउ जादा उल्होय भी हे। आज ले जाथन तोड़ के बने अकन ला डोकरी के मुड़ी में डाल देथन निपोर। एक तो पीतर में हदराही कर कर के बरा ला ठोंसे हवय टोंटा के आत ले, पोकर्री धर के दू दिन ले हमन ला परेशान करे हवय। बेचारा डामर ह तो मरत मरत बचे हवय। एतो म निपोर डोकरी ला अब खट्टा खाए के शौक चढ़े हवय। काय करिन रे डोकरी के कुछ समझे ला नहीं आय साले ला। कैसे डेमचुल भाई, एती कती आए हस गा? ए दे भाई रे, टेंगना कोचाई पान तो लेहे आए हवं। डोकरी ल ना बड़ खट्टा खाए के शौक चढ़ गे हवय निपोर, ओकरे बर टोरे आए हवं कोचाई पान ला। एहू डोकरी के ना शौक ह कम नहीं होथे, बुढ़ापा काल बढ़त हवय ना, त शौक ह बढ़ते जावत हे डोकरी के। निपोर मरे के दिन म खट्टा साग खाए के शौक चढ़े हवय। मोर तो पूरा दिमाग ला दही करके रख देथे रे टेंगना भाई, का करों साले ल, घर ले निकल जाऊं तैसे लगथे कोनो दिन। अरे का होगे डेमचुल भाई, डोकरी ले त खट्टा खाए के शौक लगे हवय गा? अरे का करबे रे, डोकरी ह रंग रंग के ना साग सब्जी खाए के शौकीन हवय, अब काय ला बताओं मैं हा। कैसे डेमचुल भाई, वो दिन डोकरी दाई ला का होगे रहिसे गा? मैं सुने हवं त डामर भाई ह बेहोश होगे रहिसे, डोकरी दाई ला पोट गैस्ट्रिक बन गे रहिसे का? निपोर बने रहिसे, गैस्ट्रिक बने रहिसे, टोंटा के आत ले बरा ला खा ले रहिसे भाई रे, तेलहे तेलहा ला, त गैस्ट्रिक नहीं बनही त का निपोर फैस्टिक बनही? ए डेमचुल भाई, डोकरी ढाकरी आदमी कहाँ ले खा सकही एक एक टुकनी बरा ला, तहूँ कैसे बात करथस यार? अरे टेंगना, मोर घर म आके देख त जानबे डोकरी के चाल ला निपोर। एक एक टुकनी बरा ला खा के मर गे, अउ हमन बर दू ठा बचाए, उहू ला कहथे आधा दे ना बेटा, त पोकर्री नहीं धरी त निपोर का धरी डोकरी ला? साले ला कम से कम चार ठा ला बचा दे रहिती, तभो बन जाती, त दुए ठा बरा ला बचाए रहिसे। पता नहीं वो दिन डोकरी माता का हो गइस, एक एक टुकनी बरा ला खा दिस, कभू नहीं खाए अइसना। पोकर्री नहीं धरिस ते ह बन गे, निपोर नहीं त ना डोकरी दाई हा जिंदा नहीं बाचे रहितिस, ओकर अभी ना अर्थी ला जलात रहितेन निपोर। डेमचुल भाई, डामर भाई अब बेहोश हो गे रहिसे का गा? डामर भाई बतात रहिसे। अब काय ला बताओं रे टेंगना मैं ह तोला, डोकरी दाई ह इतने कन खाए हे त पादे के मारे पूरा घर ला दू दिन हो गे बसवावत हवय। अरे डामर भाई कभू काल के बरा खाइस बेचारा, बरा नहीं पाइस, लेकिन डोकरी दाई के पादे ला बरोबर पाइस एकदम। बेचारा बेहोशे हो गे ओकर पादे ला सूंघ के। ओतनो कन नहीं पादना चाहिए डेमचुल भाई, you डोकरी दाई ना हद कर देथे, देखबे त साले ला पूरा गांव में हाका परा गे। कोन हाका पार देबे डोकरी, जानही त निपोर मोला पोठ मारही। अरे इसने बाते बात में डेमचुल भाई मोरे मुंह ले निकल गे त कोटवार ह ना हाका पार दिस माइक में। त तोला कोन कहे रहिस बे कोटवार ला बताए बर? निपोर डोकरी दाई जानही ना त मोला जिंदा नहीं छोड़े आज। अब मैं ह का जानो डेमचुल भाई कोटवार हाका पार दिही कहिके। गए रे बेटा गए, अब डोकरी दाई जानही ना त पक्का मोला मारही, जिंदा नहीं छोड़े निपोर। त मैं बताहा तुमन ला। ले ले डेमचुल भाई, मैं जावत हवं, जल्दी बेरा होवत हे कोचई पान लेके। हट रे सारा हो, अच्छा फसान फसाथा मोला। अब डोकरी दाई जान डरही हाका पर गे ओकर पादे के ना, त निपोर मोला जिंदा नहीं छोड़े। ले रे दादा, अब कुछु होय देखे जाही, अभी तो कोचई